शिव जी में जल अभिषेक, दूध दही, बेल पान, धोवा धोवा चाउर अउ मस्तक में त्रिपुंड चंदन लगाए लगे। शंकर जी बड़ा विचित्र देवता हे, वो पसंद हो गे त एके दिन में हो जाही, अउ ओकर मन नहीं आथे ना, त तोर जीवन बीत जाही। त एक झन उसने बाबा रहय का बाबा, अउ तरिया पार में शिवलिंग रहय, ऊंचे पूजा करे जाय, पहाट के वहाँ कुकरा बासा, कुकरा बासे त पहिली नहाय जाय। रामायण में घलोक बरनन हे, गौतम ऋषि गिस नहीं नहाय बर, कुकरा बासी त, अब तो कुकरा च नहीं, काबर? वो मन पिया मन सिरा देथे सरी कुकरा। वो काला बासी, त कुकरा बासत नहाय जाय, जल अभिषेक, दूध दही, बेल पान, धोवा धोवा चाउर चढ़ाय, दिया बत्ती करे, वापस आय। ओतकी जुवार राउत छोकरा गरवा ढीले गा। राउत छोकरा देखिस ते घुसिया गे, बाबा पगला गे। ठोमा ठोमा चाउर ला लोग लइका खातिर, ते फोकट के पथरा म चढ़ाथे कहिके, वो शिवलिंग ला दू तीन टेम्पा दे दिस गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दू तीन टेम्पा दे दिस, खलखल ले बेल पान अउ धोवा धोवा चाउर झर गे। अइसे शंकर जी वहाँ महीना भर पहाट के पूजा करिस, तेकर कर परगट नहीं होइस। ये दू तीन टेम्पा दिस ओकरे कर परगट होगे। डम डम डिगा डिगा शंकर उमा प्रिया। डम डम डिगा डिगा शंकर उमा प्रिया। संग में भूत लिया, प्रेत लिया, सांप लिया, आए भोले, डम डम आपकी डमरू बोले। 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 गला म डमरू त्रिशूल, सांप, एती देखना, सांप निकले। अंते ल देखथस, बड़े जान सांप। अब ये राउत छोकरा देखिस ते घबरा गे। ते कोन अस गो? अरे मिही तो औघड़दानी हों, तोर मार के मारे सिहरत हों किहिस। अरे दुनिया चढ़ाथे तोर का जाथे भैया, बिहनिया ठठाथस। का मांगबे त मांग ले किहिस गा। राउत छोकरा कथे, "वरदान देबे गो?" कथे, "हव।" त एक वरदान दे। कइसे? जेला मैं मर जाय कहांव ना, ते मरी जाय किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मोला एके वरदान दे भोलेनाथ। कइसे? जेला मैं मर जाय कहांव ना, ते मरी जाय। शंकर जी कथे, "तथास्तु, जा। जेला ते मर जाय कबे, ते मरी जाही," कहिस। फेर बिहनिया ल मोला झन ठठाबे ददा। शिव जी अंतर्ध्यान होगे। ए राउत छोकरा गरवा नी ढीलिस। घर आ गे, अउ घर आता सोचत हे, हाँ, अच्छा महासमुंद के बैंक ले पइसा निकालही अउ रद्दा म खड़े रहूं, ये मरी जाय जाहूं, पट ले गिर जाही, अउ बैंक के पइसा, मोटरसाइकिल मोर एक हाथ म। तग जाकी रही भावना जैसी, अउ प्रभु मूरति देखी तिन तैसी। अउ जेकर भावना च गलत हे, ते उसने वरदान तो मांगही का? ये पूजा करके थोरे परगट करे हे, ये तो मार मार के परगट करे हे। त मारेच वाला वरदान ल त मांगही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जेला मैं मर जाय कहांव, ते मरी जाय कहे रहा। तथास्तु किहिस शंकर जी। आगे घर, अउ घर आइस त गरवा नी ढीलिस, लोटा म पानी धरिस अउ दुखी चल दिस। ओ दारी थोरे सेफ्टी बने रिहिस हो, जंगल हदार किस होही। अब बइठे त ओती हिरन निकल गे, हिरन निकलिस तेला देखिस हो, हाँ, एकर लालच जम गे, राउत छोकरा कथे, ये हिरन मरी जाय किहिस गा, पट ले गिर गे बछवा बरोबर हिरन। ये बहिर बट्टा लुटिस अउ हिरन के गोड़ ल धर के तीरत, त बछवा बरोबर हे जी, एके झन तीरे सकबे। पसीना पसीना होगे, राउत छोकरा घुसिया गे, "अरे, एला लेगहूं तहन मैं पीला खाही, अउ घर के मन एको झन तीरे बर नी आत, अइसने म घर भर के मर गे का रे" किहिस नी, सब्बो बामी सही सलंग गे। ओ तो वरदान पाय रहा, जेला मर जाय कहांव ते मरी जाय, तीरे बर एको झन नी आत, अइसने म घर भर के मर गे का रे किहिस नी, सब्बो झन असड़ गे ददा, बामी बरोबर। अब ये तीरत तीरत लानथे, त कति बहिर बइठे ते नी जानतिस गा, जरहा। अपने मैला ल अपने खूंद डारिस। अब घुसिया के, "कोन हे रे? रद्दा रद्दा म बइठे, ये बइठइया मर जाय," किहिस गा। त अपने बइठे हे, ओकर बबा ल बांचही गा, अपने मर गे ददा। त शंकर जी वरदान दिस ते कोनो काम आइस? दूसरा के घलोक विनाश करिस अउ अपनो विनाश करिस। तो देखव, मंदिर देवाला जाथव, कथा भागवत में जाथव, त ये माइंड ल साफ रखे करव। काकरो बर छल कपट नी, निर्मल मन जन सो मोहि पावा, अब मोहि कपट छल छिद्र न भावा। तोर मन में टेंशन हे, तोर दिमाग गरम हे नी, त दिया बत्ती मत कर ते। पुण्य मिलबे नी करे, मिलही ते विपरीत मिलही, का मतलब? कथा म आथव, मंदिर देवाला जाथव त आत्मा निर्मल रहा। हाँ, दूसरा पूजा करत तेकर बर कट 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 मत करे करो। घुच ना, इही च करबे। अइसने कहे तहां तोर पूजा सफल नहीं। त मन में शांति राखव। मन लगा ले हरि के। भजन मा मन लगा ले, मन लगा ले। हाँ, बकला बबा के चरण में लग जाए मन। हाथ ऊपर जोरदार ताली बजा। मन लगा ले हरि के चरण मा, मन लगा ले। मन लगा ले हरि के चरण मा, मन लगा ले। लहुट के दोबारा नर तन फिर नहीं तो पावे। लहुट के दोबारा नर तन फिर नहीं तो पावे। लहुट के दोबारा नर तन फिर नहीं तो पावे। मन लगा ले हरि के भजन मा, मन लगा ले। मन लगा ले हरि के भजन मा, मन लगा ले। काय लागही का? कई झन के चलथे ते नहीं चले। उसने नहीं बने दाई हो, एला बजाओ, एला उलाओ, सब ला गाना हे। मन लगा ले हरि के चरण मा, मन लगा ले। मन लगा ले हरि के चरण मा, मन लगा ले। मन लगा ले हरि के चरण मा, मन लगा ले। मन लगा ले हरि के चरण मा, मन लगा ले। राम जइसे देवता नहीं हे, लखन जइसे पिता, सीता जइसे माता नहीं हे, गंगा जइसे नीर गा। राम जइसे देवता नहीं हे, लखन जइसे वीर गा, सीता जइसे माता नहीं हे, गंगा जइसे नीर गा। राम जइसे देवता नहीं हे, लखन जइसे वीर गा, सीता जइसे माता नहीं हे, गंगा जइसे नीर गा। राम जइसे देवता नहीं हे, लखन जइसे वीर गा, सीता जइसे माता नहीं हे, गंगा जइसे नीर गा। अइसन दयालु प्रभु ला हृदय में बसा ले। अइसन दयालु प्रभु ला हृदय में बसा ले। अइसन दयालु प्रभु ला हृदय में बसा ले। मन लगा ले हरि के चरण मा, मन लगा ले। मन लगा ले हरि के चरण मा, मन लगा ले। मन लगा ले, मन लगा ले, हरि के चरण मा, मन लगा ले। मन लगा ले, हरि के चरण मा, मन लगा ले। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। पार्वती बेल पान ला खा के उपासना करे, 88,000 वर्ष। एको कनी उपासना हे? शिव जी पाए बर कतका साल ले तपस्या करिस? 88,000 वर्ष ले। अउ काला खा के? बेल पान ला। आजकल हम उसने उपास रह सकबो? काली उपास रहे, आज व्यवस्था करी। केरा लानबे गा। काली हम उपास रबो कथे त, उपास रह त केरा से का मतलब हे तोला? दूध ला चाय मत बनाओ, हम पीबो गा। त शरीर ला बोजत हस, काला उपास हस? हमर छत्तीसगढ़ी में कहावत हे, काबर लागथस रे? उपास धासे तेकर सन। त उपास से समझ आथे, ए धास का हे कथे। वो तो धासे हे सरी सेव केरा। हम तो जीवन भर रही जबो उसने। वो तो भोजन ले ज्यादा प्रोटीन गा। अइसे? हाँ। उप मतलब समीप, अउ हृदय में भगवान के वास हो। हव। ए दे, आपो मन भोजन पा के आए हो, हम मन पा के आए हन। अउ ये कथा चलत हे ना, त उपास के पुण्य हे। उप मतलब समीप, अउ हृदय में भगवान के वास हो गे, एकरे नाम तो उपास। लांघन ल उपास नहीं कहा। आजकल अब ये नवरात्रि अवइया हे। हाँ, मैं तो हर साल नवरात्रि रथों। हाँ, लीडिंग लारंग करत हे ते। ओला ज्यादा भोजन के जरूरत हे ते तपनी तपत। मैं हर साल नवरात्रि रथों बहिनी, हाँ, 9 दिन उपास रबे अउ दसरहा के दिन बाटल चघाबे दुखाई। का मतलब हे? दुर्गा दाई बदनाम करही हो। दुर्गा दाई झलोक नहीं देखी, ओ दुर्गा दाई कहात का लांघर रहे, मोर सेती मर जा कहिके। कइसे? उपास कोन ला रहे के? जे मोट डांट यहाँ उठे बइठे नहीं सकत हा। कोनो धर के उठा, कहीं खेप के बइठा, ते 9 दिन ले झन खाए, एको कनी ससक जबे। तेले ज्यादा भोजन के जरूरत हे, ते तपनी तपत। कइसे? उप मतलब समीप, अउ हृदय में भगवान के वास होगे, ओकरे नाम उपास। 88,000 वर्ष ले पार्वती बेल पान ल खा के उपासना करे हे, एकरे सेती ओकर नाम अर्पणा। प्रेम से बोल अर्पणा मैया की जय। 88,000 वर्ष, सतयुग में आदमी के उमर कतका रिहिस वो? 1 लाख बरस, 1 लाख साल ले जिए, जियत जियत अस कटा जाथे। 1 लाख साल एको कनी गा। कइसे? मनु अउ शतरूपा मन हाड़ा के लगत ले तपस्या करिन। भगवान कथे जादा नइ जियन, कइसे? वो तो मांस के गलत ले तपस्या करथे भइया। त त्रेता लग गे, अउ त्रेता लगे त 1 लाख में एक सुन कम कर दिन, 10,000 बरस। राम के राज में आदमी के उमर ह 10,000 बरस, वहू म लला वाला आदमी। रावण, भगवान कथे जादा नइ जियन, कइसे? वो त लला कथे भइया। त द्वापर लग गे, अउ द्वापर लगे त 10,000 में एक सुन कम कर दिन, 1,000। सतयुग में 1 लाख, त्रेता लग गे एक सुन कम कर दे, 10,000। द्वापर लग गे 10,000 में एक सुन कम कर दे, 1,000 बरस। कृष्ण के समय में 1,000 बरस रिहिस उमर आदमी के, वहू महाभारत हो गे। कौरव पांडव म लड़ई, त गा, भाई बर भाई हा बन गे हे कसाई। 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 सास अउ बहू में होवथे लड़ाई। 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 जिहाँ देखो उहाँ झगरा अउ गारी। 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 एकरे खातिर दुख पावथे नर अउ नारी। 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 सरस्वती मैया ओ दाई, मइनसे मन ला सतबुद्धि दे दे। सरस्वती मैया ओ दाई, मइनसे मन ला सतबुद्धि दे दे। सरस्वती मैया ओ दाई, मइनसे मन ला सतज्ञान दे दे। सरस्वती मैया ओ दाई, मइनसे मन ला सतज्ञान दे दे। भाई बर भाई हा बन गे हे कसाई, सास अउ बहू में होवथे लड़ाई। पहिली महाभारत होइस ना, आजो महाभारत चलत हे दादा। मेड़ ल एक कनी जादा छोल दिही नी एक झन भई हा, त ओकर कर चल देथे, "एला झन चांद, नहीं तो तोला चांद दूहूं।" त महाभारत होथे नी, भई ल भई मारे बर तैयार हे। सास अउ बहू म नी पटत, सास बखानत हे, "कहाँ, कहाँ हमर घर आगे दुखई, एकर रोना परे ते।" वो बहू कहाथे, "खाट के जुआन खांसते बहिनी, एकर मुर्दा निकल जातिस ते बने हो जातिस।" त महाभारत तो आज भी चलत हे का? सास अउ बहू में होवथे लड़ाई, जिहाँ देखो उहाँ झगरा अउ गारी। घर जाबे का वो? अब बइठ जा दाई, एक कनी अउ। मैं तीजन बाई एक हाथ में फेर। बइठ, बइठ, बइठ। माता मन ता, वो पंडवानी कही नहीं, इतना सूट करही ओला। त गा, ए भीमसेन कही नहीं तो वो तबला वाला उलंड जाही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, बइठ दीदी, धान जाबे तो आजे भर तो एको कनी अउ बइठ जा। धुरिया गाँव रथो का? इहिंचे रथो। वहाँ तो है। हाँ, ले, ले, आज भर अउ। ले भांटो आए होही तेन कही दे। ये कनी रुक तो तमाशा नहीं होई कही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। अब तुही मन दाई ददा हो गा, ये गाँव आए त अउ कोन हे? जनता छत माता पिता हे। अउ कलाकार अइसे, जे गाँव चल दे ना, उही गाँव हमर दाई ददा बन। बात समझ आत हे नी? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब तो एक लइकच मन करत हे, सब कलाकार मन अतका बड़ा आयोजन ला। हव, सब गांव प्रमुख सियान मन हे। ता जे गांव हमन चल देन, उही गांव ददा भइया बन गे, उही परिवार हे हमर। 12 महीना त हमन ला बाहर घूमना हे, अउ का? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ तुंहरे प्रेम हे तब गांव गांव जात हन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ले चलो, ताली बजाओ, भजन करा। हे नी? ता कृष्ण कन्हैया बलदाऊ जी के भैया, भजना बिना बेड़ा पार नहीं होय भाई, भजना बिना बेड़ा पार नहीं होवय ना। कृष्ण कन्हैया बलदाऊ जी के भैया, भजना बिना तपस्या करिस। सतयुग में 1 लाख उमर, त्रेता लग गे 10,000, द्वापर में 1000, कलयुग आ गे। हाँ, भगवान कथे जादा नइ जियान कि नेक सुन कम कर दिन, 100 बरस। हमन जियत हन ना, तेमे आदमी के उमर 100 बरस हे, अउ यहू म तपनी तपे सही करबे नी। हाँ, त अउ उमर ला कम कर दिही भगवान, हमर करवार साफ करे हो। जगह जगह जात हो रे, बता दूं कहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 100 साल में एक सुन कम कर दे, 10 साल ले दे, पांचवीं पास हो अउ मर, तमाशा ल खतम कर। 10 साल में अउ का करबे? पार्वती तपस्या में लीन हे, त रिश्ता तय करे ल कोन जाही जी? शिव जी अउ पार्वती के। कथे एक काम करो, संत मन ल भेजो, सियान मन ल, सप्तऋषि, गौतम, अत्रि, वशिष्ठ, कश्यप, विश्वामित्र, मरीचि, एमन सप्तऋषि में गिनती। तुही मन जातेव प्रभु। कथे का होही जी साधु, ओकरे बर तो साधु बने हन, भगवान के काम करे बर। धरिन, हाँ, कमंडल खड़ऊ पहिरिन अउ चले लगे। कहाँ जात हे? पार्वती तपस्या में बइठे हे तिही कर। तब पहावत बिहना मधुर मधुर तोर बंसी हा सुनाथे। आ, आ जाहू हो मोर संवरिया, मोला दरस दिखा जा। आ जाहू हो मोर संवरिया, मोला दरस दिखा जा। पहावत बिहना मधुर मधुर तोर बंसी हा सुनाथे। आ, आ जाहू हो मोर कन्हैया, मोला दरस दिखा जा। आ जाहू हो मोर कन्हैया, मोला दरस दिखा जा। आ जाहू हो मोर कन्हैया, मोला दरस दिखा जा। आ जाहू हो मोर कन्हैया, मोला दरस दिखा जा। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। पार्वती तपस्या में लीन हे, उही कर पहुंचे लगे कोन हा? संत मन। बेटी, अतक तपस्या करत हस, काबर याचना करत हस हो? तब तो संत मन बोले लगे, बाबा, मैं शिव जी पाए बर याचना करत हूँ। अरे, जेकर रहे के ठिकाना नहीं हे, न घर, न घाट, न रांधे नहीं, मांग के खाथे, वहू कामे मइनसे मुड़ी में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब अतक सुंदर दिखत हस, तोर बर जोरदार पति खोजबो हमन, श्रीपति बैकुंठ। तब तो कहे लग गे, बाबा, मैं तो किरिया खा के बइठे हूँ। का किरिया हे बेटी? अजी जनम जनम तेरा घर हमारी, रामा सिया रामा। जनम जनम तेरा घर हमारी, रामा सिया रामा। करौं समहू रहव कुंवारी, रामा सिया रामा। करौं समहू रहव कुंवारी, रामा सिया रामा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जनम जनम तेरा घर हमारी, अउ बरौं शंभु नहीं तो रहव कुंवारी। मैं शादी होहूँ केवल शंकर जी सन, अउ नी होही कुंवारी रहि जाहूँ। बेटी, ओकरे बर तोला मांगे ला आथन वो, अउ चल तोर पिता घर में। सही कथस बबा? कथे हव। बहू बेटी देखे बर भेजत हो ना, त सियान मन ला भेजो, वो हर चीज ला परखथे। हव। त आजकल सियान मन पसंद करही, ते टूरा मन पसंद नहीं करे। जा रे, वो बोरिंग में छोकरी देख के आए हैं, तोरे पसंद से हो जाएंगे, हम लोग जाएंगे कहीं। अउ टूरा टूरा जाथे, कोट जींस वींस लगा के, लीजिए चाय का, जोरदार है, मरबे अजरहा, वो काम बूता नहीं सके हो। हमन किसान आदमी हन, कमइया बर कमइया, अउ पढ़इया बर पढ़इया, तब तो बनही। सियान मन हर चीज ला परखथे, बहू ला रेंगही त ओकर पाँव देखही, पाँव ला, बने दंदा ले माढ़े पाँव, खड़ऊ गोड़ सही पोंडा झन परे पाँव। बहू के न कुंदी मत रहा, न लेड़गी मत रहा, न भैरी मत रहा, न अइसे झन देखे। कई झन उसने अइसे देखत हे, कबे वो तोला देखत रही। एक अंगूर रेंगही तेला मांगबे वो, हर चीज ला परखथे सियान मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती कतकी सुंदरी गा, जगदम्बा जहाँ अवतरी, अउ सो पुर बरनि न जाय, रिद्धि सिद्धि संपत्ति सुख, नित नूतन अधिकाय। माता सुंदरता ल कोन हो पाही? आदि शक्ति के आजकल कहाँ पाबे, वह डोकरी मन मेकअप करत, मरे के लइक हो गे ते, हाँ, ते जाना भी महासमुंद, हम मोट के मर रेंगत। यहाँ भांवर ल काट डारथे डोकरी मन ह। हमर गंवई गांव बहुत बने हे, शहर मन में जाना, यहाँ भांवर ल काट डारथे। ई फबही ते गा, एला पातर करत कई झन चुपता उड़ा डारथे। अउ ये ब्रो, वहाँ धनुष, अइसे धनुष बनाथे, अइसे। एला रंगई तनगई जिनी जुड़ाय, हाथे में लगाथे, का कथे ओला? हाँ, लिपस्टिक ओला अइसे ऐंठबे त हनो निकलथे। ओला लगा के चले जाथे, उसने ल देखथों, कहि देथों, "भूदेव रे, रणचंडी दई आत हे।" मैं नहीं कहा था, मेकअप मत करो कहिके, मेकअपे करे बर हे, लेकिन फब जाय तेकर नाम मेकअप, कोनो झझक के ते मेकअप हे वो। अउ काला चुपरे हे, कही त का मतलब? अब गिरगिट ले कारी हे, अब गुलाबी ल पोत दिही त लहू चुके सही नहीं दिखही वो। फब जाय तेकर नाम मेकअप। अइसे, अइ का सुंदर फबे बहिनी की, तेकरे नाम मेकअप हे रे भाई। हाँ, फालतू सजावटी मत करो। हाँ, अभी रायपुर में 5 दिन के रहिस कथा शिव पुराण, अउ शिव पुराण चलत रहय त आखिरी दिन गोपीचंद के कथा बोलत रहन हम। गोरखनाथ, मछंदरनाथ, शिव जी चेला, अउ ओकरे कथा बोलत रहन त रोत रहय माता मन। कई झन अइसे आंसू पोंछी, एक झन माता अइसे पोंछ दिस, ओकर बाटा गायब हो गे। मैं तबला वाला ल कथों, "ये कइसे वा? ये तो रंगाय वाला हे गा," किहिस वा। तब मैं वो दिन जाने यहू रंगाथे दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता जिंदगी है चार दिन का मेला, सबको जाना है अकेला। जिंदगी है चार दिन का मेला। जिंदगी है चार दिन का मेला, सबको जाना है अकेला। जिंदगी है चार दिन का मेला। ओ, जिंदगी है चार दिन का मेला, सबको जाना है अकेला। जिंदगी है चार दिन का मेला। जिंदगी है चार दिन का मेला, सबको जाना है अकेला। जिंदगी है चार दिन का मेला। सबको जाना है अकेला, सबको जाना है अकेला। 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 जिंदगी है चार दिन का मेला, सबको जाना है अकेला। जिंदगी है चार दिन का मेला। जिंदगी है चार दिन का मेला, सबको जाना है अकेला। जिंदगी है चार दिन का मेला। जिंदगी है चार दिन का मेला। जिंदगी है चार दिन का मेला, सबको जाना है अकेला। जिंदगी है चार दिन का मेला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तीन दिन रिझारिन शंकर जी अउ पार्वती के, शनिचर के तेल, एतवार के मैन, सम्मार के बरात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हिमांचल प्रसन्न हो गे, अहो भाग्य महाराज, जे संत मन के आगमन हो हे, ई बात ला नारद बता रिहिस हे। जोगी जटिल अकाम मन, नगन अमंगल भेष। अब अइसने जोगी शंकर जी बड़े जोगी अउ कोन होही? अब वो मोला जमाता के रूप में मिलत हे, एकर ले बड़े सौभाग्य के बात नहीं। दिन तिथि धर दिन, शनिचर के तेल, एतवार के मैन, सम्मार के बरात। कामे? सावन के महीना में, हे नी? ये सावन के महीना। हाँ, शिव जी अउ सती के शादी शिवरात्रि में होइस हे। हाँ, अउ शिव जी अउ पार्वती के शादी सावन के महीना में। हल्ला मत करो ना बाबू, शांति बनाओ, हल्ला नहीं करना। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। सुंदर संत मन वापस आए लगे कहाँ? कैलाश पर्वत। जय कैलाशी भोले बाबा, जय कैलाशी भोले बाबा, जय कैलाशी भोले बाबा, जय कैलाशी भोले बाबा। हम हैं सराना तिहारी हो, हम हैं सराना तिहारी, तिहारी, हम हैं सराना तिहारी। हम हैं सराना तिहारी। जाहूं का? अइसे मत करो दाई हो। अउ उधर बइठो न भइया हो, खड़े हे तेमा लोधा मत करो, हे नहीं? हाँ। बइठो, बइठ जाव, हल्ला नइ करना हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब एक निवेदन अउ हे, तुमन ला फोटो ले के जरूरत नहीं हे। हाँ, एमे लाइव चलत हे झरना रिकॉर्डिंग पॉइंट में लाइव। हाँ, बकला बाबा महोत्सव के कार्यक्रम ह लाइव चलत हे, हे नी? अउ भाई, हाँ दे, 5-5, 6-6 लाख के कैमरा चलत हे। अब ते अइसे करबे 5000 के, त बने लागही का? भाई, ओमे चलत हे, वो आ जाही सबके मोबाइल में। अउ इहाँ आए के जरूरत नहीं हे, निवेदन हे, आप मन इत्मीनान से कथा सुनव। अउ तोला फोटो खींचे के जरूरत नहीं, वो तो ओकरे बर तो कैमरा लगा हे बेचारा मन, वो सब में प्रसारण करत हे, हे नी? अउ लेना होही तो बाद में वो यूट्यूब चैनल से निकल जाही, आ जाही तोर मोबाइल में। ता, चलो भजन करो, विज्ञापन हो जाथे। ता, पथरा के देवता हाले नहीं डोले वो, हाले नहीं डोले। पथरा के देवता। अइसे हाथ ऊपर, घासीदास जयंती नइ देखे हो? वहाँ चार झन खड़े हो जाथे, चाची, चाची नहीं। ता इहिंचो त मनाथे बोरिंग में, कम से कम हाथ ल तो ऊपर करो, सब ला ताली बजा। जनेऊ पहिरे, खड़ाऊ पहिरे, आवत होही बाबा कंठी माला पहिरे। ये जनेऊ पहिरे, ये खड़ाऊ पहिरे, आवत होही बाबा कंठी माला पहिरे। ओ जनेऊ पहिरे, खड़ाऊ पहिरे, आवत होही बाबा कंठी माला पहिरे। ये जनेऊ पहिरे, ये खड़ाऊ पहिरे, आवत होही बाबा कंठी माला पहिरे। आवत होही बाबा कंठी माला पहिरे। अइसे, ये धानी ऊपर धार चघही का? हमला सब ला स्वर्ग जाना हे। हाथ ऊपर जोरदार। आवत होही बाबा कंठी माला पहिरे, आवत होही बाबा कंठी माला पहिरे। आवत होही बाबा कंठी माला पहिरे, आवत होही बाबा कंठी माला पहिरे। ओ जनेऊ पहिरे, खड़ाऊ पहिरे, आवत होही बाबा कंठी माला पहिरे। ए जनेऊ पहिरे, ए खड़ाऊ पहिरे, आवत होही बाबा कंठी माला पहिरे। जनेऊ पहिरे, खड़ाऊ पहिरे, आवत होही बाबा कंठी माला पहिरे। ए जनेऊ पहिरे, ए खड़ाऊ पहिरे, आवत होही बाबा कंठी माला पहिरे। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। हाँ, चंचल कंप्यूटर कुकराडीह की ओर से भगवान लोकनाथ यादव और स्वर्गीय दुलारा बाई यादव की स्मृति में 100 रुपया, भगवान आत्मा शांति प्रदान करे। दोनाचार्य साहू, डोमार पटेल, कुंदन प्रजापति की ओर से 100 रुपया द्रव्य दान अर्पण हो हे। हाँ, हाँ, ठीक, ठीक। हाँ, टिकेश्वर साहू और महादेव डीजे बोरिंग की ओर से 601 रुपये द्रव्य दान अर्पण करे भगवान के चरण कमल में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भूमि कुमकुम और गनाव वाले की ओर से 100 रुपया, पूनम शेर गांव से 20 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। हाँ, आयोजक समिति, राखी किस लिए मनाया जाता है, कहाथे आयोजक समिति मन। हाँ, बताबो, अभी चलन दे कथा ला। हाँ, अभी बता देबो, टुंग ले उठ के रेंग दी। हाँ, अच्छा चीज हे, हे नहीं? हाँ, बताबो, अउ काबर मानथे तहू ला। अब कते दिन ले शुरू होइस? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। शिव जी कर पहुंच के सब देव, हाँ, संत मन ल देखिन, हर हर महादेव। आव, आव संत मन आव। काम होही जी? कथे, कइसे नहीं होही महाराज? माता जी अति सुंदरी हे, अउ हमन दिन तिथि धर के आ गे। शनिचर के तेल, इतवार के माइन, सम्मार के बरात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब शादी तुमन करत हो भइया, जे दिन मोर बांधे ल कहू, ते दिन बांध दूं, मोला का हे? तब गन मन देवता मन कहे लगे, "का जी, खर्चा ल हमन उठात हन, कम से कम मड़वा ल डारो।" तब गन मन कथे, "चलो भइया, खूंटा काट दूं।" मड़वा डार दिन, इसने ली लुगरा वाला मड़वा, डारा के मड़वा, अउ चमचम ले मड़वा डारिन, रात के होगे अंधियार। उहाँ कहाँ कइसने हलोजन पाबे कैलाश में, उहाँ लाइन वाइन नहीं हे, कते मरे बर उहाँ ट्रांसफार्मर खींची हो। उहाँ लाइने नहीं हे दादा, कइसे करन यार? एक काम करो, मनिहार सांप मन ला बलाओ, अउ मनी लू लगही तहन अंजोर हो। बड़े बड़े मनिहार सांप। एती ल देख ना हो, बड़े बड़े सांप। अब एक ठन दू ठन थोरे, चारों मुड़ा सांप बइठ गे। अब मनी लुलक दिस ददा। अब अतका अंजोर हो गे, त अंजोर में अंजोर झपात हे आदमी। जादा अंजोर घलोक बेकार हे, तब तो एक्सीडेंट होथे। ओती ल हाईवा आथे, एती ल पिकअप जाथे। ये बताओ का हे, ये होई तो। अंजोर में मरिन धुन अंधियार में। पिकअप के अंजोर में हाईवा वाला चकचका गे, हाईवा के अंजोर में पिकअप वाला ठेंसा गे, अउ का हे? ये नेत्र सही जाय, ततका प्रकाश ठीक हे। एक ठन मनिहार सांप मनी ल उलगही, त एक ठन लीलही, एक ठन उलगही, त एक ठन लीलही। आरी पारी उगले, अउ आरी पारी लीले। रग बग, रग बग होत लग गे गा। उही ल देख के झाला लट्टू बने। ओकर बबा ल झाला लट्टू जान। शंकर जी के शादी में सांप के झाला, मनी झाला। हमर तुंहर घर शादी होथे तो वायर वाला झाला। उधार कइसे नइ जलत, उई कथे, उड़ गे हे कहात रथे। ओ मनी उड़े नहीं ददा, उगलत देरी अंजोर, लीलत देरी अंधियार। तोरन वाला तोरन, माइक वाला माइक, समियाना वाला समियाना, झालर वाला झालर, रग बिग चक मिक बगा बग। गांव भर के बीड़ी बांची हो, बांच गे का बाजा, कहाँ बाजा अच्छा हे रे? कथे जाओ बोरिंग में की, यहाँ ही नहीं बाजा, कइसने वाला बाजा? लड़ंग झरंग वाला। अब बैंड बाजा हे ना, अब बैंड मतलब टेड़गा, ओ काला सोच बात। कतको बड़ बैंड पार्टी नानो शुरू करी, कइसे करी? लड़ंग झरंग कथिया। ये का बाजा? गाड़ा बाजा, डफड़ा, निशान, मोहरी, दमऊ अउ गोला। वो देवता कारज के बाजा हे। तान के फूकथे मोहरी वाला, जइसने रथे मोहरी, ये दे। एला देखाय बर धर रथों आजकल। काबर आजकल केसियो निकल गे हे, ये नंदा गे, तेकरे से ये दे। ये मोहरी का कहाथे? सोरोर जात सार सोहारी खाहूं कहा। अतका सुंदर इसो डफड़ा गा, वो डफड़ा लफड़ा करत। डफड़ा कथे, जब भे दिही, तब भे खाहूं, जब भे दिही वो कहा। अइसे अइसे चढ़ाथे नहीं डफड़िया, तुंहर गांव में इसने पीटत। फूट जाही ओकर बबा नी बांची। अतका सुंदर इसो निशान आ गा, त निशान ह जिलेवा बाजाई दई हो। अतकी बड़ कन्हिया यहाँ पर निशान ल बांध देबे, वो रेंगत अइसे। मोला कष्टुटी होहे भइया के। 10 किलो के मेलथल झुला काला बरोबर रेंगे। वो निशान कथे, "अरे, हमू बाप के बेटा न, कोई कमी नहीं हे।" त निशान का कहाथे? "गोंज गोंज के खाबोन" कहा। तान तान के मारथे नहीं निशान, हाँ। "गोंज गोंज के खाबोन" कहे। अउ ओतका जोर से मारत हे त पिरात होही। चल तो बजनिया लेक चमेट दे दे, बकला उधर जाही। का जोर से मारबे त नी पिराही वो, पिराथे। वो निशान ह रोथे, कइसे कथे, "मर गेंव ददा, मर गेंव ददा," कहे वो निशान। अब "मर गेंव ददा" कथे तेला, हे नी? अउ चुप कराथे वो निशानी, हाँ, एक हाथ के चमेटा छोड़ दिही, अउ कोहनी मढ़ा दिही। अब कइसे कही? "चुप, चुप, चुप, चुप," कथे, मार तो डारे हे, त काला चुप करा। अतका सुंदर इसो टिमटिमी, दमऊ गा, अब्बड़ डिंगरा, ओला बजाने वाला तक डिंगरा। नी दमऊ वाला देखबे, टोपी लगही, चश्मा, पान दबही, टाई कसी, बेल्ट लगही, जूता मोजा, पछत्था जवान, अब बांधे कतका बड़ अतकी वाला। वो कहत रथे कइसे, "लुरु बुटु, लुरु बुटु," वो शुरू करत हे दमऊ वाला। अब एक ठन अउ कथे कइसे, "जतके बेर दिही, ततके बेर खाहूं, झिमझाम देख के मड़वा में चघ जाहूं।" अउ सही बात हे, सब बाजा ल एक तीर में राख दे, अउ दमऊ चुनिया में टांग दे। का बा? कुकुर माकर लेग जाही। अतका सुंदर से गोला हे, ये दे, ते गोला सियान हे, ये गोला कथे, "देखो जी, राजा घर के बाजा हे भइया, गड़बड़ नहीं करना।" ते गोला का कहाथे? "अइसन झन कर, अइसन झन," एक हाथ "अइसन झन करो, नी संगीत बिगड़ जाही।" तब तो पिछोरी धोती पहिरा दीन, तेल चघरी मौर अउ सुंदर तेल हरदी चढ़ाथे। तब नानी तेल हरदी, शिव जी कथे, "ये का हे?" "तेल हरदी, चिटिया मिटिया नी चुपराव में हे।" आई, एक नेंगाय, नेंगाय ना, हाथ ले चुपरा के किस्सा खतम कर। आई, रात भर चुपराय लागथे ते ह, रात भर चुपराहू कथे हव। ते एक काम करो, भभूत ल नानो। अब आ चूल्हा म तो एको दू किलो होही राख महाराज, रात भर नी पूरे, नी पूरे। ते एक काम कर, मसान गड्ढा जा अउ चिता के राख ल नान, 3 दिन ले चुपराबे त नी सिराय। ए, हमन मर जाथे तेल छुआ मानथन, कोनो मर गे तेल छुआ मानथन, कोनो अरथी आत रथे तेल खुद खुसर होथन। लानथे तेल देखबे, या मरथे तेल जादा देखना चाहिए। ते मरबे अउ कोनो नी देखही त गड़बड़ होही नी। अरे मर गे ते पवित्र हो गे गा। क्षिति जल पावक गगन समीरा, अउ पंच रचित यह अधम शरीरा। पांच तत्व में मिल गे, ओकर का छुआ? त छुआ कोन ल माने के? खाना हे तेला नी खात हस, अउ नी खाना हे तेला खात हस। बोकरा बरस बरस करथे वो। धुन लाइफबॉय धर के तरिया नहाए जाथे, न तो नहाए नहीं, न बरस नी करे, तेला खाथे आदमी। मछरी ते थूक दे, लब ले लील दी। नी पतियाहू काली तरिया में जहू थूके बर। तोर थूकत देरी जी, लीलत देरी नहीं। त खाना हे तेला नी खात हन, अउ नी खाना हे तेला खात हन। उही तो छुआ के कारण हे। मर गे तेकर का छुआ, पवित्र हो गे। ओकरे तेल हर शिव जी ल चढ़ात। एका तेल चढ़ गे, एका तेल चढ़ गे, मोर देवा नारायण, मोर देवा नारायण, मड़वा में दुलरू ढोल बादन कुम्हला। एक तेल चढ़ गे, एक तेल चढ़ गे, मोर देव नारायण, मोर देव नारायण, मड़वा में दुलरू ढोल बादन कुम्हला। हो, दुई तेल अइसे, अइसे तेल हरदी चढ़ाथे, सात तेल चढ़ा दिन, सात तेल उतार दिन। हाँ, मंगल गान गाए लगे बिहान दिन। राम धारे धनुष लक्ष्मण धारे बाण। धनुष लक्ष्मण धारे बाण। सीता माई के खोजन बर भैया निकल गे हनुमान हो मणिमाला में। मणिमाला में भैया खोजथे हनुमान मणिमाला में। मणिमाला में भैया खोजथे हनुमान मणिमाला में। मणिमाला में भैया खोजथे हनुमान मणिमाला में। मंगल गान गाए लग गे, अंते तंते नहीं, हमर जंगल डहर कीरा पर अंते तंते गवय। तोला का भई गे लेड़गा, उसने का भी दुख ही। एक ठन अउ गाथे हमर जंगल डहर, कइसे? तेंदू टीप में भैया, तेंदू गिरहूं तोर पीठ में। या, तब हियम गिरत हे, नहीं बनत हो, अंते तंते गाय के हो। चलो, चलो, जल्दी नहा खोरा, बरात जा रहा है। तब तो नहाइन खोरइन, शंकर जी सिंगार पसंद नहीं हे दादा। अउ चुप रही भभूत ला। बघवा खर्री कनिहा म लपेट दी, बड़े जान सांप ला लपेट दी। पूछी कोचकाय, मुड़ी निकले, खुले झन दो कहत हे। घुटवन सांप, गलम सांप, दूध के चंदा, जटा मुकुट, अही मौर संवारा। सांप, सांप के मौर, अइसे वाला मौर। ये दे, पानी वानी पिए बर टार भी नहीं तई, अब्बड़ सुंदर हे, देखना देख। दूल्हा ल देखे बर तरसना चाहिए, अइसे वाला मौर बांधो। आजकल कहाँ पाबे? न धोती पहिरे, न बंगाली, न अइसे वाला मौर नहीं, सफारी सूट बड़वा बड़वा, अउ खोसरा लगा देथे, अउ राखी अतकी बड़ मौर यहाँ कनपट में हाथ दे। त कइसे मौर सोंपबे गा? अइसे बंधाए रही त सोंपत बनही। झपिया के लुगरा, अउ हाथे में तेला। झपिया के लुगरा, कनपट, त मार खाए बर दूल्हा बनत हे सजरहा। वो तो गाना बने हे वो। चेहरा छुपा के रखना, डोली सजा के रखना, लेने तुझे आ गोरी, आएंगे तेरे सजना। तब शाहरुख खान अउ काजोल के सब तो टीवी मोड़ाथे, काला नहीं जाने। अच्छा चीज के अनुसरण करो। पहिली गाना, अब के गाना में बड़ा अंतर। पहिली गाना, तेरे मन की गंगा और मेरे मन की जमुना का, बोल राधा बोल संगम होगा कि नहीं, ये पहिली गाना। पहिली हीरो हीरोइन मन राधा अउ कृष्ण के प्रेम ला अमर करे। अब के गाना ल ते बोले सकस, न सुने सकस, तमाशा हो गे। ता भगा के ले जा, उड़ा मार रो घलो। वो कोन ला भगाही, वो गाना बनइया ल खोजत हूँ मैं। ते गाना बना दे भैया, दुनिया बिगड़ गे। एक ठन अउ चलत हे अभी, तागा। फूलमती तोला कइसे लागथे? अब गरमाथे, अब कइसे लागथे? अब तोला लागत, कइसे ओला लागत? अतका जनरल नॉलेज नहीं हे ओला, गरमाथे बिचारी। तागा। पहिली पति बर गाय ना तो भगवान ला समर्पण रहा। तागा। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही देवता हो, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही देवता हो। सब लगा अपन अपन पति बरे। अउ जे ताली नइ बजाही, समझ जाओ, झगड़ा होय हे। प्रेमे नहीं हे, काला बजाही, सब ला बजाना। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही मेरे मंदिर, तुम देवता मन अपन अपन वाहन में आइन। लगे सवारन सकल सुर, वाहन विविध विमान। अपन अपन वाहन में आए लग गे। देवता मन देखिन शिव जी ल, कहे लग गे, "अरे, हमन अतक सुंदर पहिरे हन जी, अब एक जगह बूता सही दिखथे।" ओतकी जुवार विष्णु जी आगे, "का हो गे?" "अब देख ना महाराज, हमन बरात जाबो कहि कतक सुंदर पहिर के आए हन। अब ये दूल्हा जगह बूता सही दिखत हे।" विष्णु जी कथे, "तुमन बने पहिरे हो ना?" "हाँ।" "छोड़ो जगह बूता एती," कहि दिस। शिव जी कथे, "हाँ भैया, हमन जगह बूता हन, तुही मन भेरी भेरी ब्यूटीफुल दिखत हव। हमन लइका ल हम बलाबो नहीं।" त तो भृंगी डेरे लग गे, जतका भूत परेत हे तेमन ल नेवता दे दिस। अजी कौम कही विपुल मुख काहू, रामा सिया रामा। कौम कही न विपुल मुख काहू, रामा सिया रामा। विपुल नयन कहु बहु पद बाहु, रामा सिया रामा। विपुल नयन बहु बहु पद बाहु, रामा सिया रामा। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। जतका भूत परेत हे तेमन ल नेवता मिल गे। काकरो मुंह नइ हे ते काकरो मुंहच मुंह, काकरो हाथ नइ हे ते काकरो हाथेच हाथ, काकरो गोड़ नइ हे ते काकरो गोड़ेच गोड़, कोनो रेगरू टेटकू त कोनो मोट डांट, काकरो मुंह आगू डहर त काकरो मुंह पाछू डहर। वो एक्सीडेंट में मुरकेटारिस होही बेचारा। अरे चलो रे, शंकर जी बरात जाना हे। त अपन लइक बाजा धरिन ओमन, मइनसे मुड़ी तबला काठा, टड़ानांग, टुड़िनिंग, अलग-अलग स्वर। माड़ी कटोरी के मजीरा, ठर्रस, ठर्र, ठेस, फूट जाही त कोड़ लेबो। हाथ के हाड़ा अउ माड़ी के हाड़ा के चिकारा, हथौरी अउ कोहनी के जात ले लंबा हाड़ा, माड़ी अउ घुटवा के जात ले लंबा हाड़ा, एकर चिकारा, चे को रे को रे, अउ टूट जाही त सब काम तो मसान गड्ढा हे। ऊंचे कोड़बोन के। ये आदमी हाड़ा बड़ कीमती हे। ये आदमी हाड़ा, दूसरा हाड़ा भले फेंकाए पाबे, लेकिन मइनसे मर गे त पाट दे नी भून दे। कइसे? सदगति बन गे नी। अभी तीन ठन केस हो गे हमर गरियाबंद जिला म। जवान छोकरी मन मरे रहिन कुंवारी, तेकर लाश ल निकाल डार दिन। पकड़ा गे त ओमन ल सजा हो गे। कोई फायदा नइ रहतिस तब काबर निकालतिन? ये तंत्र मंत्र म अब्बड़ पावर। महाभारत में प्रसंग हे। कौरव कोकर ममा शकुनी भांचे कहाया जा रहा। वो टोनहा रिहिस वो। ओ दारी मैं नइ रहेंव, ओकर अंगरी मंगरी टोर दे रहतेंव। वो अपन ददा के हाड़ा के पासा बना रिहिस गा। अपन ददा मरिस तेकर हाड़ा के पासा, अट्ठा रे कहे त अट्ठा, दुआ रे कहे दुआ, तिया रे कहे तिया। नानमुन बात हे, भगवान कन्हैया रिहिस ते पांचों पांडव मन हार गे। भगवान साथ में रहिते नइ सकिन, नानमुन टोनहा हे वो गा। तग, हव, ये आदमी हाड़ा बड़ कीमती हे। एक झन उसने टूरा एक्सीडेंट हो गे गा। अब एक्सीडेंट होइस त ओकर गोड़ टूट गे। अब गोड़ टूटिस ते रायपुर रिफर कर दिन। दू झन अउ गिन ओकर संग। डॉक्टर ल कथे, "साहब, एक सरवा हे गा, कइसनो करके जोड़ दे।" "ये तो पूरा टूट गया यार, काटना पड़ेगा।" "अरे, बड़वा हो जाही गा, ये कमइया धमइया, कइसनो करके जोड़ दे।" भले 1 लाख उपराहा ले ले किहिस। रायपुर के बात हे जी, 1 लाख के नाम सुनिस ते डॉक्टर छत ऊपर चघ गे अउ छत ले देखिस ते एक ठन कुकुर मरे परे रहा। रायपुर के बात, जय बाबा रामदेव, हाथ गोड़ ला टांग देव। कुकुर मरे परे हे, फूल गे हे अउ गोड़ हाथ टंगाय। डॉक्टर कथे, "अरे कंपाउंडर हो, काय? जाव कुकुर के गोड़ ला गोंद के लानहू।" चाक ले गोंदिन अउ लानिन गा। आदमी के हाड़ा टूटे रहा तेमे कुकुर के हाड़ा ल फिट कर दिस डॉक्टर। कुकुर के हाड़ा लगा दिस। अब 1 महीना के दवाई दे दिस, 1 महीना बाद आना, 1 महीना बीतिस त गिस गा, प्लास्टर ल खोलिस, चल खड़े हो। ले 1 महीना के अउ दवाई लेके जा, कोई टेंशन होही त आबे। फेर अइस 1 महीना के दवाई खाइस, दवाई सिराइस तहन गिस ओ मरीज। मरीज ला देखिस तहन डॉक्टर कथे, "कइसे आय जी? छोटे बड़े होथे जी पाँव ह? सीढ़िया म चघथा त पिराथे, मोटरसाइकिल किक मारथा त पिराथे, कमाथा धमाथा त पिराथे, धुन सुतथा त पिराथे।" डॉक्टर ओरियात हे, वो मरीज ह कथे, "ना तो छोटे बड़े होय साहब, ना तो सीढ़िया म चघथों त नी पिराय, ना मोटरसाइकिल चलाथों त नी पिराय, ना कमाथों धमाथों त नी पिराय, ना सुतथों त नी पिराय, त काबर आय हस?" "एके ठन प्रॉब्लम हे बाबा।" "कइसे?" "बाथरूम जाथों ते गोड़ अपने अपन टंगा जाथे।" "एके ठन प्रॉब्लम हे, बाथरूम जाथों ते गोड़ अपने अपन टंगा जाथे।" वो डॉक्टर कथे, "का टेबलेट मेबलेट नइ हे?" टंगा हे नी, ते जोड़े ल कहे त मैं जोड़ देंव भइया। अउ कुकुर के आदत हे, वो तो मरत ले टांगथे। वो देवता धामी नी समझे, तोला काला समझ में। अरे माटी के चोला, अरे माटी के काया, हरि के भजना गुना गा ले नना। अरे माटी के चोला, शंकर जी भूत परेत मन ला बलाय लगे रे, चलो रे, शंकर जी के बरात जाना हे कहिके, मइनसे मुड़ी तबला काठा धरे चले लग गे देवता मन। भोला के बराती हो, राजा हिमाचल के घर जाही हो ना। भोला के बराती हो, राजा हिमाचल के घर जाही हो ना। सुंदर पहुंचे लगे, जइसे भूत परेत मन ला देखिस, देवता मन कहे लगिस, यहू मन बरात जाही जी? अब नेवते थे रे भइया, नेवते हे कही तब कहे लग गे, हे नी? विष्णु जी कथे, नारद, काय भले मोला नेवता डारे, लेकिन मोला बरात नइ लेगन कहा था कभी जा। तब तो शिव जी कर पहुंच गे नारद, हर हर महादेव। कथे, आओ, आओ नारद, आओ। कइसे संदेश हे महाराज देवता मन के, कइसे? भले नेवता डारे, लेकिन ये भूत परेत मन ला बरात नइ लेगन कहा था। काबर जी? वह बड़े घर के बेटी भई, उहाँ लेगबो त बेइज्जती हो जाही। अइसे किहिस गा, भूत परेत मन कथे, नेवता नइ नेवते, बरात नइ लेगे, काबर नेवते हे जी? हाँ, हमन मसान गड्ढा म सुते रहितेन कहा था। हे नी, भूत परेत मन ला कथे शिव जी, मैं थोरे बोलत रे, चुप रहो किहिस गा। तब तो काबर नइ लेगन कहा था। वह बड़े घर के बेटी महाराज, ये मन जाही त उहाँ बेइज्जती हो जाही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी कथे, देखो रे भइया, तुमन नेवतहार हो, तइसने यहू मन नेवतहार। लेगबो त बड़े घर के बेटी उंकर बेइज्जती हो जाही, नइ लेगबो त इंकर बेइज्जती हो जाही। तेकर ले एक काम करो, सबो की इज्जत रहि जाय, ये बिहाव कैंसिल कराओ किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बिहाव कैंसिल कर दो। शंकर जी उसने किहिस, देवता मन मुड़ी ल धर के बइठ गे, भगवान, ले दे के ला शादी बर खंद होय, अउ शादी नइ होही त नारी नइ आय, नारी नइ आय त लइका नइ आय, लइका नइ आय त मरे नइ, अउ नइ मरही त हमन ला दू चरही, त का मतलब? ले लेगबो कहि देव जी की, ले लेगबो महाराज, लेकिन हमन अघवा के जाबो बराती। शंकर जी कथे, त खंड़ते तो हो, एके संग जाबो कहा तो, ले अघवा के जात रहू तुमन बरात, अउ उहाँ बालूसाय खात रहू। अब ते हा, मैं एकरे मन सनाहूँ, त दूल्हा जेकर सनाही तेला त बराती कबे का? ते अघवा के जाय रह, कुकुर नइ पूछे। कई झन अघवा के बराती आथे, घरतिया मन नाश्ता धर के जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। कहे लगे शंकर जी, अघवा के तुमन जाओ, मैं एकरे मन सनाहूँ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अघवा के कतको बराती जा रहा। हाँ। घरतिया मन आथे नाश्ता धर के, के झन हो जी, तुंहर बरतिया ल गनो कथे। वाह, अभी दूल्हा गाड़ी नइ आय, हाँ, चलो नाश्ता लेगो रे, डबल मांगथे कहे। वो मिक्सचर ला नइ दे, दूल्हा काय बिना। ता ले तुमन अघवा के जाओ, देवता मन अपन अपन बाजा संग तैयार करत हे गा, मृदंग बाजा हे, धी तीन ना, ना धी तीन ना कहा। अब भूत परेत मन ला टेंशन हो गे, हमन ला नइ लेगन कहत रहिस रे, इकर बाजा ल हराओ रे। झन सके किहिन, अउ डटिन भूत परेत मन गा, इमन मृदंग बाजा बजात हे, अब भूत परेत मन के हाड़ा बाजा हे। का? भोला के बराती हो, राजा हिमाचल के घर जाही हो माँ। भोला के बराती हो, राजा हिमाचल के घर जाही हो राम। ताड़ांग टिड़ी थर्रस थर्रस डेमो डेमो। ता रेते लगे हे, मैं मृदंग बाजा बजात हे दादा। धी तीन ना, ना धी तोर कहाँ के ना धी तीन ना हो। उहाँ तो हाड़ा वाला चलत हे। भोला के बराती, राजा हिमाचल के घर जाही हो माँ। भोला के बराती, राजा हिमाचल के घर जाही हो माँ। पेली देवता मन धार, देवता मन मुड़ी ल धर के बइठ गे। नी सकन बाबा तुंहर, हाँ, अभी कइसे? हमन ला नी लेगन कहत रहे, उहाँ जाते हो बाजा म हारते, हम लोग बजाएंगे कथे। शंकर जी हाँसे लग गे। ले रे भइया, मोर बराती म तुंहरे बाजा लगही, चल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब तो भूत परेत मन घुसिया गे, हमर बाजा लगही कथे, हाँ, चल ओड़िया गाना बजात रे कइसे? चोखा अँखियाँ। तुंहरे बाजा चलही कहिके। देवता मन अपन अपन वाहन में बराती निकले लग गे, हाथी में, घोड़ा में, रथ में। इंद्र देवता, सब देवता साथ में बराती चले लग गे दादा। हाथी वाले भैया मोर हाथी मा जाबे रामा। हाथी वाले भैया मोर हाथी मा जाबे रामा। घोड़ा वाले भैया मोर घोड़ा मा जाबे रामा। घोड़ा वाले भैया मोर घोड़ा मा जाबे रामा। मोर रथ वाला ना कैसे मा जाके भैया चले रामा। रथ वाला ना कैसे मा जाके भैया। मोर रथ वाला ना कैसे मा जाके भैया चले रामा। मोर रथ वाला ना कैसे मा जाके भैया चले रामा। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। हाथी में रथ में बैठ के चले लगे सब देवता मन, त दूल्हा ला देखे नहीं रहय कोनो। पहली उसने होय बर बिहाव, दुल्ही ल दूल्हा नहीं देखे रहय, न दूल्हा ला दुल्ही नहीं देखे रहय। पहली पार्वती नहीं देखे रहिस शिव जी ला, न शिव जी पार्वती नहीं देखे। कैसे? अब उसने होही का बिहाव, पहली नहीं देखे रहय दुल्ही दूल्हा ला। ये मेछा रहय धुन बड़वाय ते। चार प्रकार के मेछा होथे, एक ठन अइसे झिपारी छाप अइसे। पहली डोकरा मन राखे तरी धार ओरमे वाला। अउ थलकुलिया में चाहा पिए गा, त ओरमे तनी बूढ़ी हो, चाहा में आधा बाँच जाय तेला घरवाली ल दे, ये दो पी कथे टार, तो लरबटाइल पीबो तमाशा करा। एक ठन कोकलेन मेछा ऊपर धार चघथे, एक ठन मेछा घड़ी कांटा सही नहीं सही, वो टाइम बताथे, 7 बजथे, कैसे करबे कहि। ये एक ठन नागपुर से कानपुर तक जुड़े रथे हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर पार्वती देखे नहीं रहय दूल्हा ला, गांव मन कथे इंद्र उतरिस नहीं, बस ही छुही बहिनी दूल्हा कहात। गिन अउ पांव परिन, प्रणाम बबा, कथे खुशी रह। तिही दूल्हा बबा, अब नहीं हों दाई त कोन आस? मैं दूल्हा के नौकर आंव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गांव मन कथे भगवान, दूल्हा के नौकर अतक सुंदर, त दूल्हा कतक सुंदर। बीच में विष्णु जी रहय, ओला पांव परिन, प्रणाम बबा, कथे खुशी रह। आगू में ते दूल्हा के नौकर हों, कथे बबा, तिही दूल्हा बबा। विष्णु जी कथे नहीं हों दाई त कोन आस? मैं दूल्हा के दोस्त आंव किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गांव मन कथे दूल्हा के नौकर अतक सुंदर, दूल्हा के दोस्त अतक सुंदर, त दूल्हा कतक सुंदर। सबले पाछू में ब्रह्मा रहय, चरमुड़िया। ब्रह्मा ल प्रणाम करिन, प्रणाम बबा, कथे खुशी रह। हाँ। आगू में हे ते दूल्हा के नौकर हों किहिस बबा, बीच में हे ते दूल्हा के दोस्त हों किहिस। अब ते कोन अस बबा? अइसे किहिस ब्रह्मा फंस गे, दोस्त हों कहूं ते दाढ़ी पाक गे, कइसे करंव? त कोन अस? कथे मैं दूल्हा के ददा हों किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पिता मा पावर हे ना ओला, जगत पिता हे, सृजन करता उही हरे, त ओला पिता कथे, पिता मा। अब मैं दूल्हा के ददा हों, गांव के मन कथे भगवान, दूल्हा के नौकर अतक सुंदर, दूल्हा के दोस्त अतक सुंदर, दूल्हा के ददा अतक सुंदर, त दूल्हा कतक सुंदर। आवत हे त बड़े बबा देखबे कइसे हे। त आई नहीं। पहुंचे लगे बराती गा। कइसे परघाबे, कइसे परघाबे गौरी तोर गौरा ला, कइसे परघाबे गौरी तोर